सर्वप्रथम किए पूजा करथला वही प्रमाण नहीं न जना नहीं खाली फुकी जाइए दूरिया के सुकुचन शुण भाई शुण आरे वर्ष जदि सरस्वती पूजा प्रोग्राम पाइब बोले गीत गाइब देख ए शुण शुण साधु जन धीर चिते देई है धीर चिते देई पूजा को किए प्रथमे करिथिले जाई है करिथिले जाई अमृत द्रव्य देन कृष्ण को पूजिले से कृष्ण पूजिले इंद्रदेव नागगण ताहा को पूजिले ताहा को पूजिले ब्रह्म वैवर्त पुराण एक कथा प्रमाण हो एक कथा प्रमाण क्षेत्रवासी लेखारे होइछि रचन हे होइछि रचन बाबू क्षेत्रवासी लेखा प्रकृति खंडरे देथिबा देख मार्जिंग दे जा सर्वप्रथम कृष्ण पूजिथिले द्वितीय इंद्रदेव नागगण को धरिक पूजा करथिले अमृत द्रव्य देगिरी बाप रे इमाने आसिक ठकी ठुका कर पलाबार हिसाब रे अछन बाबू का है से भाई पचाइथिले हंसर जन्म कहमा भाई तार दही देना किए किए आर केतरा लहा पोखी थिला हंस देहरे प्रथम हंस केते प्रकार हंस रही हंस जन्म कर तापरे केते प्रकार जे जानबो सिखवा लगी चेष्टा कर बाबू का है जे बही हेला रस विनोद बही अच्छे ना देखई देवी बही हो रस विनोद हंसर जन्म केमती भाव रे हेतला ए सुन सुन साधु जन धीर चिते बसी गो धीर चिते बसी हंसर जन्म एठी कही जीवी आसी है कही देवी आसी मानसरोवर थिला से ब्रह्मा को हंस है से ब्रह्मा को हंस बाबू से ब्रह्मांकर हंस नुहे से हंसी जेन ब्रह्मा जेन हंस चले से माई हंसटा से हंसी कह जासी तांकर ना सहित कहबी शुण देख बाबू सेनु का है जे ए मानसरोवर थिला से ब्रह्मा को हंसी है से ब्रह्मा को हंसी ब्रह्मा को का करू तारा हुई उत्पत्ति गो हुई उत्पत्ति
ରୂପକେ ସେ ତକ୍ଷଣେ ଧରିଲେ ତକ୍ଷଣେ ଧରିଲେ কাহিছে বাবু যেতবেলে শিব পার্বতী কাক আর গোটে কাকি রূপ ধরছন সেনু কে জন্ম হলা ভূষণ কাক সে ভূষণ কাক কাঁ করছে এ সেই ভূষণ কাক যে ব্রহ্ম জ্ঞান পাই হে ব্রহ্ম জ্ঞান পাই সেই ভূষণ কাক যে ব্রহ্ম জ্ঞান পাই হে ব্রহ্ম জ্ঞান পাই ব্রহ্মাঙ্ক মানসরে রহিলি দিয়া যাই গো রহিথিলা যাই সে হসি সাথীরে সিয়ে রমণ করিলা হে রমণ করিলা তহু এক হংস সেঠি জনম হইলা হে জনম হইলা সুচি সুচি হংসর জাতিরে সেই হংস হেলা হে সেই হংস হেলা সে হংসর নাম গটি কহি দেবি ভোলা হে কহি দেবি ভোলা বাবু ভূষণ কাক ব্রহ্মাঙ্কর হংসী তার না কাଣା ক্রুতকেতু সে হংসর না হচ্ছে ক্রুতকেতু তাকে রমণ কলা সূচি হচ্ছে জাতি সূচি হংস হিসাবে গোটে জাতিরে গোটে বাহারা গোটে হংসটে জন্ম হলা সে হংসকে ব্রহ্মা কাঁ কলে সে না কাণি দিয়ে সে হংসর না বাবু সে হংসর না কাঁ দিয়ে ব্রহ্মবেত্তা ব্রহ্মবেত্তা সে হংসর না দিয়ে এ ব্রহ্মবেত্তা বলি হংস নাম গটি দেলে নাম গটি দেলে সরস্বতী কু সে হংস প্রদান করিলে প্রদান করিলে সেই দিন সরস্বতী চড়ি যে অছন্তি হে চড়ি যে অছন্তি একাথরকে চাহিলে সিয়ে যে উড়ন্তি হে সিয়ে যে উড়ন্তি বাবুরে সেই দিন সে ব্রহ্মবেত্তা হংসকে সরস্বতী চড়ুଛନ୍ତି যে হংস কাହିଁ লাগি না ହେଲା হংসর নাঁর তাপজস্য কাଣା হংস বলন্তে যে ন বলন্তে যে নিঃশ্বাস নিঃশ্বাস সবুবেলে নেবা আনবা করে থাকে
तेणुक केते थर बाबूरे पक्षी तार जेते थर थाए सेते थर से निश्वास प्रश्वास गोटे दिन नहीं थाए केते केते थर केते पक्षी अच्छे तार दिहरे 260 जे पक्षी अच्छे जान है पक्षी अच्छे जान डेनार प्रमाण बाबू कहू अच्छी शुण हे कहू अच्छी शुण जीव परम बलिण दुई डेणा अच्छी हे दुई डेणा अच्छी प्रमाण कहूची बाबू कहीं लगी 12 हाथ है हंसर डेणा कहीं लगी 12 हाथ है जीव परम केन अछन गोटे बाम फुड़ारे गोटे डाहाण फुड़ारे केते जाउचे निश्वास 12 हाथ 12 आंगुल जाऊचे और 12 आंगुल भितर के जाऊचे तेणुक तार डेणार प्रमाण है 12 हाथ लेखान अच्छे हाँ बुझी है कि नहीं है भाई है तो बाबू कहाँ बोलते से आम सबरे घुंगुर जन्म आइले कहीदेमा सकाल पाइला बोले बोलते ना क्या छुंचीरे गुंठिकरी नेब बोलथिले बाटरे कहबो बाटरे बुद्धि चान्ना नेब बोलते कैसे जी हाँ ये चाप ये घुंगुर केनु जन्म होता बाबू कहमा तार प्रमाण ए दिने को हर पार्वती मर रति रसे माती थांती रति रसे माती थांती बासु वृषभ द्वार देगंती बतासती बतासती माड़ी आसिला करीण गति बस उड़ाती कहीं जेते बेले मंदिर भितर शिव पार्वती रास क्रीड़ा करू थांती से समय बासुआ वृषभ जुगिचे बाट द्वार सेन क्या है बतास बोले पवन बेसी आईला सेनु वस्त्र मान उड़े आनला केन वस्त्र ए ब्राघ छाल उड़ी गला मोर पार्वती देह ढांकिला वृषभ देह ढांकिला दरे वृषभ मंदिरे पशिला ताहा देखिण ताहा लजारे प्रीति भांगिला ताहा देखिण जेते बेले शिव पार्वती रास क्रीड़ा करुचन से समय बाघ छालटा उड़े आनीचे शिवंकर बाबूरे जेते बेले शिवंकर बाघ छालटा उड़े आनीचे से समय वृषभर देहटा ढांकी दीचे से डरी कर मंदिर भितर के पशिगला जेते बेले पशि जाइए से समय दुई दिन को रास भांगी जाइए ठिया हो देन सेनो क्या है ए पार्वती राजा खसिला मोर ब्राघ छाले पड़ी गला ब्राघ छाले पड़ी गला
ପିତଳ ହେଲା। বাবু যেতবেলে পিতল হয়ে যাইছে সেনু হর কাঁ করছন ই তাকে গোটে বস্তুটে গোটে ই তাকে গোটে জিনিসটে তৈয়ারমা কাঁ বলে এ বিশ্বকর্মা ডাকি হর আমার ঘন্টি কু গলে তিয়ার ঘন্টি কু গলে তিয়ার। বৃষভ গলারে দেলে সত্যর সত্য যুগর সত্য যুগর রঘু রাজাଙ୍କୁ দেলে সে হর করি যত্নর। বাবু সত্য যুগরে রঘু রাজা নেইଥିଲେ ଏବଂ ତ୍ରେତୟାରେ ତାହାକୁ କିଏ ବାନ୍ଧିଥିଲା? তেতয়ারে কিଏ নেইଥିଲା এ তেতয়ারে পরশুরাম আমার দ্বাপরে নেলে দ্রোণ দ্বাপরে নেলে দ্রোণ। কৃষ্ণ কলিরে জাণ কনসারি কু দেলে ভগবান বুঝি যা ধন। বাবু কলি যুগরে কৃষ্ণ এই কনসারি আসিকি নেলা কনসারি ঘরর কিଏ নেছে এ কনসারি ঘরর আরে মর নৃত্য কলে গৌর পুণি নৃত্য কলে গৌর পুণি। মণি ঘাগড়ি মণি নৃত্য কলু ঠাড়ি মাণি দণ্ডরে পুণি। বাবু গৌর আনলে গৌরনু আমি জানি শুনিকি দণ্ডরে নৃত্য কলু পিন্ধি করি কাহিছে বাবু পুরাণ প্রমাণ কেন পুরাণে আছে এ অবিশ্বাস থিলে দেখ যে গোপাল গাল তাক গোপাল গাল জাগ। পুষ্টারে দেখ শান্তু বিবেক সাধু বিবেক গীতে লেখ মূর্খ শোক হে দেবী। হ্যাঁ কাঁ হয়েছে হ্যাঁ ঠিক আছে আস।